तो संगवारी हो, देख सकत हो हमन कहाँ आगे हन, कहाँ आगे हन। ये दे। तो जय जोहार संगवारी हो, मैं हरों आप मन के छत्तीसगढ़िया मोटा भाई। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो और देखो आगे के नज़ारा। मैं अच्छा से लोकेशन में जाके दिखाता हूँ प्रॉपर वाला। संगवारी हो, हमन तो अभी जंगल झाड़ी में आगे रहेन घूमे बर, काबर कि दीदी ह कोस नापत हे, तो टाइम लगत हे, तो हमन। और ये देखो संगवारी हो, कुतुब मीनार जैतखाम, ओकर जस्ट पीछे में आहन संगवारी हो। और ये रास्ता गे हे, पता नहीं रास्ता कहाँ गे हे, आइडिया नहीं। तो ये ला एक्सप्लोर करे बर आ रहे हैं, सॉरी, का बोलते हैं, जांच पड़ताल करे ला रहे हैं संगवारी हो, छत्तीसगढ़ी में बोलबो यार। और यहाँ के जो गिरौदपुर के जो समिति है, मंदिर के ट्रस्ट है, ओकर से निवेदन है कि आप मन ह सब चीज़ तो व्यवस्था अच्छा भरपूर करे हो, लेकिन आप मन से एक चीज़ की कमी अभी दर्शक ला अउ भक्त गण ला देखे बर मिलत हे कि यहाँ वॉशरूम की व्यवस्था नहीं है। आपसे निवेदन है कि वॉशरूम ला जल्दी से जल्दी ठीक कराओ। और मोर वीडियो बनाए के मतलब कुछ गलत इंटेंट है, बस ये है कि भाई इंसान हमन ला सब चीज़ की ज़रूरत पड़थे, तो वो चीज़ ला अच्छा से करवा दो, ताकि कोई भी भक्तगण आवत हे, कोई पर्यटक आथे, बाहर से आथे, छत्तीसगढ़ से, छत्तीसगढ़ से बाहर से आथे, ओला तकलीफ मत हो। काबर ओला तकलीफ होही तो फिर बदनामी हमरे ऊपर है कि यहाँ गे रहे हूँ मैं, हाँ, वहाँ कुछ व्यवस्था नहीं है। तो वो चीज़ ला मंदिर के जो ट्रस्ट है, ओकर से बारंबार निवेदन है कि वो चीज़ ला जल्दी से जल्दी सुधरवा दो। हमन गे रहे अंदर में, लेकिन ओकर वीडियो नहीं बना हूँ। और वहाँ देखें कि नल मन टूट गे रहिस हे पूरा, और बाहर से तो ऐसे लगत हे कि अंदर में चालू ही सब चीज़, लेकिन अंदर जाके देखें तो सब टूटे फूटे हालत में रहिस हे। तो निवेदन है कि वो चीज़ ला जल्दी से जल्दी सुधार करे की कोशिश करो, ताकि जैसे आज हमन ह भटकत हन, वैसे कोई दूसरा मत भटके। और ओकर से एक चीज़ प्लस पॉइंट ये होही कि हमर आसपास एरिया बहुत स्वच्छ बन जाही। अगर वो चालू रही ना, तो आदमी मन का है आसपास एरिया में नहीं जाही। तो निवेदन है आपसे। तो चलो अभी अउ घूमथन हमन हा बाहर तरफ, ए तरफ जंगल के आनंद लेथन।